डुल मीडिया देखण आले सारे दर्शकां नै गौरव भाई की राम राम। आज ऐसे फनी बंदे नै मिलावांगे, आपनै मिले नहीं होगे कदे, मिले भी होगे इंस्टाग्राम पर, वीडियो भी देखते होगे आप, लाइक भी करी होगी। पहला पूछांगे, भाई जी राम राम करिए। राम राम भाई सारयां नै। मैम जी राम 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 जी सारयां नै। अच्छा, वीडियो में आप फनी ज्यादा लागो या कम लागो, आप इनती दबकाए कहता करो, पहले तो न्यू बता दो। ना जी, मैं तो को दबकाए नहीं करदी इन्नै। ना, वीडियो में न्यू कहो इतना जाम राख्या यू के, वा वीडियो देखी थी आप लोग बालकां ले रहे आप, न्यू कहो इतने लगूर जाम राखे, इतना के करेगा? के करे? दारू पी का आया था यू, मैं न्यू कहूँ थी इतना लंगार जाम रख्या यू, पालैगा कुकर इन्नै। अच्छा। हाँ। तो आपने दबकावा गया था, आप कंदे नहीं आके भी मन्नै ना दबकाए करे। दबकावे यार, तो वीडियो है, वीडियो में तो के बेरा के हो जाए। अच्छा। न्यू तो इतना बेरा इब नहीं दबकाई है मन्नै। सही है, न्यू तो कोन दबकाई। पहले तो म्हारे दर्शकां नै आपका नाम बता दो और जिला, डिस्ट्रिक्ट और आपका गांव बता दो। मेरा नाम मेरा कप्तान है, जिला मेरा जींद है और गांव मेरा डूमरखां है। अच्छा, आपका भी नाम बता दो। मेरा नाम सुनीता है। आप कड़ै के रहने वाले हो? डूमरखां में तो फेर आए होगे। मैं समैन रह करती। समैन। हाँ। समैन तो डूमरखां, अच्छा, कितनी दूर रह जाएगा, अपन के करवाना। तो अपना इंस्टाग्राम अकाउंट का नाम सुनीता गिल का नाम तै क्यों बना रखा? आपका नाम तै क्यों नहीं बनाया फिर? भाई, मैंने अकाउंट इसका हो, मैं इसकी आईडी पे वीडियो गेरां पे तो। आप तो काम करो बस। हाँ, मैं तो रह करके आई थी। डर रहे हैं, देखो, आया काटा, पाछा ही पाछा। अब भाई, घणा नहीं बोल दिए, है नी? हाँ। अच्छा, न्यू बताओ फिर, एक डायलॉग सा सुना दो कोई फनी सा। न्यू तो डायलॉग कड़ै याद रहो जी तो। वो वीडियो वाले सुना दो कौन से? वीडियो वाला तो म्हारा ज्यादा वायरल तो यो यो था कि या मैं हूँ, यो मेरी सासू का। अच्छा। हाँ। या आप हो, यो आपका सासू का। हाँ। ये तो आज सही बात है यार, सासू का है नी? हाँ, फिर यही वीडियो वायरल हुई थी, आजकल सासू के चल रहे हैं। सासू के। पर आपने कहा कोनी कहा कि भी सासू का कहता के बता मन्नै। ओए, मैं किस सासू का हूँ, मैं किसका हूँ? अच्छा, न्यू कह दी, मेरी मम्मी का। ना, सासू का है, सासू यार, मम्मी तो किमे नहीं, सासू, मेन तो सासू ही है, सही तो। हाँ। फिर आपने शादी कब करी थी? शादी 2020 में करी थी भाई मैंने। इंस्टाग्राम कब चलाया था? इंस्टाग्राम तो 2016 में चलाया था मैंने तो। अच्छा, 2016 में चलाया था, शादी 2020 में करी थी। हाँ। 4 साल पहले आप बनाने लगे थे वीडियो? मैंने तो पूछा इंस्टाग्राम कब चलाया था, मैंने 2016 में चलाया था मन्नै तो। आपने तो चलाया था, वीडियो कद गेड़न लागे थे फनी? वीडियो लागे थे पे सितंबर में लागे थे गेड़न। इस सितंबर में? इस तो पिछली? हाँ। अच्छा। हाँ। फिर तो सितंबर, आपने 5-6 महीने में गेम घुमा दिया सारा। हाँ, न्यू घुमाया करां ये गेम तो। अच्छा। न्यू बताओ फिर, या वीडियो आपकी वायरल हो रही है हरियाणा रोडवेज वाली, हाँ। या असली में बोलना के न्यू सुते सुते? हाँ, कई बोल रहे हैं असली में सुते सुते, यो भी बोल रहा है। यो भी बोल रहा है। हाँ। के बोल रहा था? बताओ भाई, के बोल रहे थे आप? एक बार सुना दो डायलॉग सही में। वो तो यार कड़ै भी याद रहो था। याद है, झूठ झूठ बताने लाए रहे हो आप। याद तो नहीं है भाई। हाँ, नरवाणा, कैथल, पेवा, अम्बाला, चंडीगढ़, चंडीगढ़, चंडीगढ़। आजे ताली, थोड़ी, थोड़ी, आजे, आजे, आजे। देखिए, ये खिड़की वाले बीच में हो लियो भाई, बीच में हो लियो, बीच में। अच्छा, फिर पीछे तो आप के बोलो थे? मैंने बोला था कि ओ मेरी सासू के सोण देगा, कोन सोण देंदा। फिर आपने के कहा भाई? मैं घणी ना बोला, चालती में तो तार दूंगा। अच्छा, पर चालती में तो आपने बेड पर तो गेड़ दी थी के? मैं गेड़े दी थी। गेड़ दी थी? अच्छा, न्यू बताओ फिर आपके मन में कुकर आई कि इस हरियाणा रोडवेज पे वीडियो बनावा? यार, मन में तो के अपनी है, संपत्ति है अपनी है एक। संपत्ति तो है। हाँ। फिर मन में भी आई होगी, you dialogue करते सोचा था, किसों पे पूछा था? यार, सारी बार सफर करां बसां में, अपनी हरियाणा रोडवेज में, सारी बार देखा होती अपने, बनाई दी बस उसको। दर्शक ने कहा, कॉपी है या वीडियो पहला आ रही थी, नहीं गया, फिर देख के बनाई है। हाँ, कॉपी, कॉपी आप कदे किसी की वीडियो कॉपी कर दे कोनी भाई, अपना मेन ही है। आज तक जितनी वीडियो देख लियो, कोई किसी की कॉपी नहीं पाओगे। अच्छा। हाँ। पहली वीडियो कै मिलियन पे गई थी भाई आपकी? पहली वीडियो तो मिलियन पे जाया करे भाई, कै मिलियन पे तो कही गई थी। ना जो कर, भाई, इतना में खुश हो गया आप, 2 मिलियन पे गई हो पहली हो। म्हामें तो 3000 पे भी खुश होए थे भाई, जब म्हारी पे 3000 व्यूज आए थे पहली वीडियो पे। अच्छा। इब फिर सबसे पॉपुलर वीडियो कै मिलियन पे जा रही है? भाई, चली रही है अपनी यार रोडवेज वाली। यार रोडवेज वाली सब तो ऊपर है, ऊपर से हाँ, सब पॉपुलर सारा सिस्टम है। हाँ, सब, मतलब, ऐसा को घर नहीं होगा, ऐसा को मोबाइल नहीं होगा जिसमें स्टेटस नहीं लागे हो इस वीडियो का। मैंने भी लाया था भाई। हाँ, तो या मतलब शेयर 30 लाख के करीब, मतलब 3 मिलियन तो या शेयर हो रही है। अच्छा। हाँ। इब दर्शक न्यू भी कहेंगे, ये तो झूठ बोला, जद या वीडियो 8-7 लाख पे थी नहीं यार, इस पे 2 मिलियन शेयर दिखा, न्यू कहता के सिस्टम हो रहा है यो? कि 2 मिलियन शेयर दिखाओ थे ना, या जद उस टेम पे थी नी, उस टेम पे इस पे थे 12 लाख सिर्फ। अच्छा, 12 लाख। 12 लाख शेयर दिखावै थी। 12 लाख शेयर दिखावैं थे। हाँ। फिर भी फालतू दिखावैं थे, व्यू कम और व्यू, ये शेयर ज्यादा दिखावैं थे। यार, व्यूज तो 80 लाख हो गए, 8 मिलियन के तो। अच्छा, 8 मिलियन तो हो गए, फिर वो ये व्यू कम दिखे थे पहला, और फिर इस पर ये साइंड शेयर एबल हो गए थे। सिस्टम गलत हो रहा। हाँ, शेयर तो 12 लाख थे, 8 मिलियन मतलब 80 लाख व्यूज थे, 12 लाख सिर्फ शेयर थे। बस सिर्फ 12 लाख थे। चल छोड़ो, आपने के कराना, शेयर करी होगी जिसने करी, रहने दो। न्यू बताओ, आप वीडियो बनाओ, आपकी सासू नी कहंदी के, अक भाई क्यां तै बनावै वीडियो? ना, मेरी सासू कुछ नी कहंदी। अच्छा। मेरी सासू, म्हारे गैल एक दो वीडियो बनाई हुई है मेरी सासू ने खुद ने। सासू गैल बनाओ? हाँ, बनावां। अच्छा, फिर कदे न्यू भी होयो, काम करण लाग रहे हो और बीच में वीडियो आपका मन में आ गया और बीचों वीडियो बनाने लग गए? ना, काम करते हो, जो दिमाग में वीडियो आ जा तो सोचां आज तो या वीडियो बनावांगे। अच्छा। बस म्हारा टाइम होवै है 3 या 4 बजे से हम वीडियो बनाया करां। अच्छा, हाँ। फिर गेड़े कै बजे करो? म्हामें 7 बजे या 6 बजे, इतना टाइम होवै। 7 बजे गेड़ते हो। हाँ। फिर आज कौन सी गेड़ोगे? इब लग तो कुछ नहीं सोचा मन्ने, कौन सी बनावांगे। 3-4 बजे सोच कै 7 बजे गेड़ दोगे? हाँ। एडिटिंग कौन करै? ये करया करै। अच्छा, आपने इन तै दे रख्या? हाँ, मन्ने सब कुछ सारा इन तै सौंप रख्या है। बस नाम आपका मैं बस, मेरी तो, मेरे आईडी जो मेरा नाम तै है, मैं एक वीडियो बनाया करूँ हूँ। अच्छा। और कुछ नहीं करती मैं। फिर कितना पैसा कमा ल्यो? 1 लाख कै हजार फॉलोअर? भाई शास्त्री जी बताइए, बताइए। एक 34 प्लस, 1.5 प्लस, तो फिर कितना पैसा कमा ल्यो? म्हामें घणा ही कमा लिया, हाँ, इतना पैसा आ रहा है, मन्ने ऊपर चेजी ले ली। ऊपर ले ली, कोठी बना दी। हाँ, कोठी बना दी। हाँ। इब सोचां हाँ, और पैसा कित ओड़ लगावां। हाँ, तो तले दाबे हैं माटी में। हाँ। अच्छा, बस इतना ही? ना, और भी आंदा रहूगा, वीडियो बनाते रहांगे, अपनी मेहनत है, कमाई करते रहांगे, पैसा आंदा रहूगा। फिर आपका सपना क्या है कि सिंगर तै मिलण का हो, क्या सपना आपका? ना, ऐसा कोई सपना नहीं है सिंगर तै मिलण का, कुछ नहीं। किसे तै मिलण का हो, अमिताभ बच्चन तै मिलण का हो? ना जी, सब रवीना टंडन तै मिलण का हो? ना, ना, कोई लेडीज ना, लेडीज में आप दिमाग रखते हैं नी? हाँ। फिर आपका किस ना मिलण का सपना? कुछ नहीं सपना, मैं तो बस, ना, मैं अपनी सोच है, वीडियो बनावांगे, खुश हंसते रहांगे और ना हंसावांगे। अच्छा। या सोच। मैंने कल देखा आपने the great खली की स्टोरी लगा राखी थी, उनती फॉलो कर लिया आपने? हाँ। फिर कितना खुश हो? खुश तो मैं यार, इतना बड़ा उसने फॉलो करके खुश तो होवांगे। हाँ, ये तो बात है, फॉलो कर लिया अगला ने। आपका नाम चलण लग गया पूरा उजड़ा। मैंने उरो भी पूछा डूमरगां कलां में आग्या कि भाई वहाँ जी उठ जाना कप्तान का, उरो को भाई दादाखेड़ा लो जाइयो। फिर म्हाम आगे बग गए थे, आपका नाम चलण लग गया, किसक महसूस हो रहा? महसूस तो यार बढ़िया होगा, नाम तो किस ती नहीं अच्छा लगे तो इसका नाम, मतलब दो बंदे जानन लायक जैं इसती। हाँ। पर ये तो बतांदी नहीं सच, आप बता दो कितना पैसा कमा लो? पीसा पासा खातर तो आप आए कोनी भाई, कमाणा खातर कोनी आए, आप एंटरटेनमेंट खातर रह रहे हैं। अच्छा। वो अपना होण लाग रहा है, अच्छा। भाइयां का भी होण लाग रहा है, सारा का बहुत प्यार मिल रहा है। मैं तो बल्कि यार एक सिंगल बंदा था, धन्यवाद करूँ, या वीडियो इतनी ज्यादा पॉपुलर बना दी। सही भाई जी। हाँ। तो न्यू बताओ, दर्शक न्यू कहा आप रिप्लाई कोन देंदे, उनका मैसेज क्यां तै देंदे? एटीट्यूड आ रहा है। यार एटीट्यूड, इब एक बात था, कितने का रिप्लाई दूंगा मैं? ये तो बात है। जे मैं मोबाइल खोल के दिखाई दूँ, उसमें मतलब कई बार तो मोबाइल भी हैंग हो जाए, इतने मैसेज आ जाए। ये तो बात है। 20 का दे देंगे, 30 का दे देंगे, 300 का दे देंगे दिन में, फिर सारे को दे जांदा। हाँ, सारे कोन दे जांदा भाई। मैं बल्कि माफ़ी मांगू, कदे को भाई मैसेज करदा और उसका रिप्लाई नहीं गया हो, उस खातर सॉरी है यार, नहीं होण पांदा। हाँ। एक बार मैंने कोशिश करी थी, लेकिन मैंने बाद में स्टोरी लानी पड़ी भाई, मैं सारे का रिप्लाई नहीं कर सकता। सही। हाँ। तो आपका क्या सपना, आपका हो किसे तै मिलण का सपना? अक भई मैं उसका फैन हूँ, रात ने सपना मान दे आपने। ना भाई, अबे फैन तो किसी के नहीं, फैन माँ बाबू के यहाँ पे, और किसी के फैन नहीं। अच्छा। हाँ। ये आपकी हरियाणा रोडवेज वाली वीडियो पूरी चल गई थी। जी आप वीडियो बनाओ तो जी भी सुते है, सुते सुते ना हार्ट अटैक तो नहीं आ गया, मिर्गी का दौरा तो नहीं पड़ गया, इतनी वीडियो चल गई आपकी? ना यार, मिर्गी का दौरा क्या ना पड़ा था ना अपना। पड़ जाएगा यहाँ का भी 12 मिलियन का करोड़ बंदे देखा है। ये तो है यार, मतलब चल पड़ी, बढ़िया वीडियो थी, हैं। और एक जो मैंने अपने भाई हैं कंडक्टर ड्राइवर, उन पे मतलब यह वीडियो थी, मैं सारा दिन रोज का काम है उनका यू, हाँ। बस उस पे थी यार, एक मतलब लाइफ से जुड़ी हुई थी यह घटना, जैसे यह वीडियो इतनी पॉपुलर होगी। अच्छा, तो आप कितने के मुकाम पर पहुंचना चाहो? आपका सब तै ऊपरला टर्निंग पॉइंट क्या है? भाई इस तै ऊपर नहीं बस जाना, मन्ने इतना जाना बस। ना, टारगेट तो अपना कुछ नहीं भाई, अपना टारगेट ना तो यू था, जो मिल रहा अपन सही मिल रहा, जो मिल रहा उसे में खुश रहनी है, ना अपना कोई टारगेट। अच्छा, फिर आप गाना गुना सुना दो, कुछ शायरी सुर। पूरी। मन्ने गाना आंदा ही कोनी। शायरी सुना दो। शायरी भी नहीं आंदी। डायलॉग सुना दो, मैं न्यू भी कह दूं, डायलॉग भी नहीं आंदे। हाँ, डायलॉग भी यही सोचा करे। अच्छा, पर कहो तो आप हो, एक सुना दो डायलॉग। इतनी वीडियोस बनावा, इनमें याद तो कोनी रहंदा, नहीं कौन सी वीडियो बनाऊं। एक सुना दो, एक सुना दो। अच्छा, सोचण दे भी कौन सा। आप सुना दो फिर इतना। के मन्ने सुनाया तो दिया था शुरू में। एक और सुना दो शुरू में। शुरू में तो देख लिया लोगां ने वीडियो, फिर और अलग कोनी आंदे जे आपने डायलॉग नहीं सुनाया। जे डायलॉग सुना दो नहीं, पूरी वीडियो देखेंगे मेरी ये। डायलॉग तो भाई देख, कोनी याद कोनी रहंदे भाई। एक वीडियो सोचा हाँ, अब वाए मसां जाएगा बना है, न्यू कोनी भाई, मान ले आप इतने बड़े कलाकार कोनी भाई, अपने डायलॉग भी, अरे रोटी खाई नहीं याद रहंदी, कै खाई थी। अच्छा, हाँ। पर न्यू बता दो, आपने एक वीडियो में कितना टाइम लागा बनाने में? टाइम तो कुछ नहीं लागता भाई, टाइम तो मान ले आधा घंटा में वीडियो बन जा अपनी। अच्छा। कई बार न्यू भी होया, दिमाग खराब हो गया, डायलॉग बीच में भूल गए हो, आपने न्यू कह दिया, "इब कोनी बनाते"? ना, कुछ नहीं, इसा दिमाग खराब होंदा ही कोनी। अच्छा। जे सोचा हाँ तो वा बनाए करो, हाँ, वीडियो पाछे कोनी हटदे उसते। कोनी हटदे? फिर तो सुना दो डायलॉग, सुना दो। सुना दो। बस जो मैंने वीडियो बनाई थी, वो थी कि मैंने कहा था कि ये भोले, मेरे भाई का ब्याह करवा दे। अच्छा। तो ये बोल लिया कि ना भोले, करवाइए ना, नंगड़ा भूखी मारेंगे। अच्छा। हाँ। फिर आपने भी इन 2.5 लाख वाले सूटां पर रील बनाई थी के आपने नहीं मांगे के 2.5 लाख वाले सूट? इब तो पीसे बतेरा कूटो था ना। ना, मन्ने नहीं मांग्या। अच्छा। हाँ। ये मांग ले के हो गया? ना, वो जी करेगा मैं ले आऊंगी आपको। आपको ले आओ। हाँ, आपको ले। पीसा इनका सारा, हाँ। ये लोगों काम करा नहीं। अच्छा, फिर जुकर आपकी नहीं लड़ाई हुई, आपने भी नंगड़ गाना पर रील बनाई होगी, मन्ने बेरा पक्की बनाई होगी, पॉपुलर चाह रहे हो आप। हाँ, बनाई है नंगड़ गाना। फिर आपकी लड़ाई हुई? ना, हमारी कोई लड़ाई नहीं हुई। अच्छा, आपने नहीं करी लड़ाई, अभी नंगड़ा पर रील बनाई? ना, नंगड़ पे मैं खुद, यार, मैंने चार रील बनवाई है, उसमें तो एक हमारी खुद की वो इस पे थी, अच्छा। ले रुक जे, रुक जे, इब बाजण दे, वो हमारी ट्रेंडिंग पे भी आई थी वीडियो। अच्छा। मतलब वो काफी दिन लग रही ट्रेंडिंग पे। ये तो मां में मतलब बनावा यार वीडियो, इसमें को नंगड़ वा बात कोनी। सही। तो आखिर में हमारे दर्शकों ने क्या संदेश देना चाहोगे? इंस्टाग्राम पर आना चाहिए या नहीं आना चाहिए? कोई आवे तो कैसे आ सकता है? आण ने यार, आईडी बनानी है, आण ने के इस पे कोई है, जिसका वीडियो बनाने ने जी करे, अच्छा। जिसमें कि मैं टैलेंट हो, बनाओ, अपना मन ने संतुष्टि मिलेगी। सही। मैं गलत ना बनाओ, अपना किसी की मतलब न्यू भाई भावना ना ठेस पहुंचा किसी की ना। सही है। अपना बढ़िया वीडियो बनाओ, अच्छा। जी सारे करे बनाने ने बनाओ। अच्छा, तो आखिर में आप के संदेश देना चाहोगे? 2.5 लाख वाला सूट पहरना चाहिए या नहीं पहरना चाहिए? 2.5 लाख वाला सूट जिसका ब्योंत है वो पहर लियो, अच्छा। जिसका घरा नहीं रुपये है भाई वो करता पारा सूट। ब्योंत भी क्या दिन रहेगा, 20 सूट में वो झाड़ देंगे। और हाँ, इतने पीसे करते ले आओगे घर के। सही है नी? हाँ? कोनी पारना ते भाई, मैम ने नेट दिया है नी। फिर आखिर में हमारे दर्शकों ने संदेश दे दो, यूट्यूब पे कैसे आ सकती है कोई भी, अगर किसी ने आना चाहे। देखो, पहला तो घर क्यां की इजाजत ल्यो। अच्छा। हाँ भाई, वीडियो बनाना चाहो मैं। सही। हाँ, फिर अपना वीडियो बनाओ, आईडी बनाओ आपकी। बनाओ। हाँ, बहू बनाना चाहे है तो उसका जो घर आला है, सासू है, ससुरा में इजाजत देवेंगे तो वह वीडियो बनाओगी। सही। हैं, उनकी इजाजत बिना तो देख, और अपना अच्छी वीडियो बनाओ कि सारे बैठ कर देख सके, अच्छा। कोई गंदी वीडियो ना बनाओ। हाँ। हैं? शुद्ध वीडियो बनानी चाहिए। हाँ, शुद्ध वीडियो बनानी चाहिए। ठीक है, आपने जे इंटरव्यू पसंद आया, आगे मिलते नेक्स्ट इंटरव्यू साथ। और जे कोई सवाल रह गया, कमेंट में कर दियो, जान पिराण अपनी बोर्ड के इंटरव्यू ले लें, कोई दिक्कत नहीं। बाय, टाटा, सी यू, जय हरियाणा, जय हरियाणवी तो कह दो। जय हरियाणवी भाई। जय हरियाणा। जय हरियाणवी भाई। राम राम।